हेलो गाइस, मैं हूं मेघा बंजारे। मेघा अमन व्लॉग में आप सभी का हार्दिक स्वागत है। हम लोग नया चैनल स्टार्ट किए हैं, तो आप सभी इसमें भरपूर सपोर्ट कीजिएगा। आज मौसम भी बहुत सुहाना है, बहुत ठंडी भी लग रही है। आपके भैया क्या कर रहे हैं, मैं दिखाती हूँ आप सभी को। गाइस, आप लोग देख रहे हो आपके भैया क्या कर रहे हैं, तो पूछते हैं, ये कौन सा पत्ता है? ये बरगद का पत्ता है, गंदा हो गया है, जो कि इसको अच्छे से साफ किया जाएगा। अभी बाल्टी में पानी है। फिर क्या करने वाले हो इसके? फिर हम लोग इसका रोटी बनाएंगे। कौन सा रोटी? तो गाइस, हम लोग पत्ता वाला रोटी बना रहे हैं, जिसे छत्तीसगढ़ में अंगाकर रोटी के नाम से जाना जाता है। तो दिखाते हैं, व्लॉग पे बने रहिएगा गाइस। अभी पहले से तो मैं धोता हूँ। भैया तो पत्ते को साफ कर रहे हैं, तो मैं लेके जाती हूँ प्लेट। इससे ना तो पत्ता गंदा होगा, साफ रहेगा। ठीक है, लो जी, प्लेट इसमें रखो। तो हम लोग इसे धो रहे हैं और अच्छे से और धोएंगे एक बार निकाल के पूरे साफ पानी से। तो गाइस, बहुत सारा पत्ता है तो पानी गंदा हो गया, तो बने रहिएगा दोस्त। गाइस, मेघा अभी आटा गूंथने का काम कर रही है। ये कौन सा आटा है मेघा? चावल आटा। चावल आटा है और चावल आटा में हल्का सा नमक डाली और थोड़ा सा चावल। हाँ, थोड़े से चावल, उसके बाद इसे गूंथ रही है। अच्छे से गूंथने के बाद इसको बनाएंगे, आप लोग को दिखाएंगे गाइस। फूक दे, फूक, फूक। हाँ। पान में बनाथे। हाँ। ये बिछा देथे सुपला में, हाँ। सुपली में पत्ता ला, हाँ। अउ बिछा के बराबर तो छान देथे, बना देथे, अउ आधा पत्ता दब देथे। तान बन जाथे। अउ तान आगी में सिपथे नहीं, हाँ। तब बना दे, छेना तब दे, आगी रे। ठीक है। ये क्या कर रहे हो? मैं अभी छेना है उसको सजा रहा हूँ, ताकि इसके ऊपर हम लोग अंगाकर रोटी को रख सकें। देखा तो संगवारी हो, कैसे पोवत तेला, ऐसने पोना है आपो मन ला अगर बनाहू ता। तो संगवारी हो, देख सकथो अभी पत्ता में रोटी ला ढके के काम चालू हो गए है। अउ हमर आगी हा ओ तरफ अभी जलत भी है संगवारी हो। रोटी बनत हे, अब एती मौसम ला देख सकथो कि पानी स्टार्ट हो गए हे। अब देखथन संगवारी हो, हमर रोटी बन पाथे कि नहीं। ये देख सकथो, आगी तो मस्त जलत हे, हमर रोटी भी लगभग आज बनी जा रहतिस, लेकिन ये पानी हा हमर लग बिल्होर देगा। देख सकथो संगवारी हो, कार में अच्छा से दिख सकही आप मन ला पानी। कपड़ा निकाल दे। तो संगवारी हो, पानी गिरत हे अउ कपड़ा वपड़ा भी ये निकालथो मैं हा। तो संगवारी हो, फाइनली हमर अंगाकर रोटी बन गए हे, देख सकथो आप मन हा। देख सकथो संगवारी हो, भारी सुग्घर हमर रोटी तैयार हो चुके हे, जो कि दिखे में संगवारी हो कुछ ऐसे दिखत हे, जेला अभी हमन खाबो, फुल एंजॉय पताल चटनी के साथ। हाँ। और जय जोहार संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करू, सब्सक्राइब करू और घंटी के बटन ला दबाहू। तब तक के लिए बाय बाय दोस्तों, अपना ख्याल रखना आप सभी लोग। बाय। बाय।